जय जोहार संगवारी हो, आप मन तो हमन ला जानतेच होहू, लेकिन फिर भी हमन अपन परिचय देना चाहथन। मैं हूँ आप मन के मितान ददा। मैं हूँ आप मन के मितानिन दाई। त संगवारी हो, भले ए साल ह हमर देश, विदेश अउ संसार म कोरोना असन भयंकर बीमारी ला लाइस, जेन ह कोनो असुर ले कम नइ रिहिस। अउ एला हराए म अब तक हमर एकता अउ शक्ति ह बड़ काम आइस। त अइसने शक्ति स्वरूपा दुर्गा दाई ह अवइया हे, जेन ह महिषासुर मन सही हजारों असुर मन के वध करिस अउ धरती दाई बन के हमन ला अपन अचरा म बांध के रखिस। ओखरे सेती अइसन दुर्गा दाई ला बारंबार प्रणाम अउ दुर्गा दाई के आए के खुशी म आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई अउ जय जोहार। अउ एक ठन बात त भुला गे डुकरा। अरे, अइसन का बात हे जेन ला मैं भुला गेंव? तहूँ ह ना डोकरा, बुढ़त काल म तोर सुरता ह भुलाइच जथे। ले सुनव फेर सबे झन, जइसे सतयुग म महिषासुर के वध ला देवी दुर्गा ह करिस, वइसने ही त्रेता युग म मर्यादा पुरुषोत्तम श्री राम ह रावण के वध ला करिस। जेन ला हमन आज भी दशहरा के रूप म मनाथन। अउ वही दशहरा ला, अही नवरात्रि के 10वां दिन दशहरा के रूप म फिर से मनाबो। त संगवारी हो, आप मन ला नवरात्रि अउ दशहरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आप मन हमन ला अइसने मया दुलार देवत रहिहू, अउ हमन आप मन बर नया नया वीडियो लावत रहिबो, ए हमर वादा हे। त एक बार फिर से जय जोहार, जय जोहार, जय माता दी।